Presented by Ram Janaki Films. DJ Sumit Satish Rema. Mahawati Recording Studio, Khagadia. तोरे हाथ लगाना के हमरा ठीक नहीं ले तारा से हमारो गुलिया के जान तोरे हाथ लगाना के हमरा ठीक नहीं ले तारा से हमारो गुलिया के जान रेलिया चढ़ी के गइलनी के कोरिया काटले पटहरी के मुरिया के रेलिया चढ़ी के गइलनी के कोरिया काटले पटहरी के मुरिया के काटले पटहरी के मुरिया के DJ Sumit Satish Rema.